बाबूजी। ए, अइसे चिल्ला। बाबूजी। ए साले डोकरा भैरा पोथी ह नी, का करत हे, कइसे करत हे, कोई समझ नइ आय। का गा डोकरा चिरहा धोती? चल लगथे मोर बेटा मन आगे तइसे लगथे। चल बाहर में निकल के देखथंव। घुंघरू, कइसे रोथस रे? मैं का करी डारेंव बाबू, मैं का करी डारेंव गा। कइसे होगे रे? हैं? भैया तो नइ हे। हाँ? नइ हे? सांकरा का नेशनल हाईवे NH 53 में हाँ। 10 चकिया चपक दिस बाबू। त ते बने गाड़ी नइ चलातेस रे। मैं बने चलात रहेंव, टूरा नहाकत रिहिस रे, दी चटनी हो गे। ओहो, त ते तोर गाड़ी ल काबर उतारे हो? ओकर हाड़ा गोड़ा ल बाबू जोग नदिया म ठंडा कर दे। ओहो रे। ठगथस का रे, बड़ मजाक वाला से। पटवारी लान के खेत खार ला मोर ऊपर नाम। या। ये खेत खार मोला मार डारत हे ले। अरे। जिया देगा तहूँ डर्रा जथे। ते ह तो पटवारी लान के मोर ऊपर। इसने हार्ट अटैक में मर जाबे तइसे लाग। तो कइसे आधा आगे हे माटी में। आगे हे जी। एकदम मोटा आगे, हीरो अइसे का? दिखत हे। वाह, बड़ दिन होगे ना गे रिहिस रायपुर शहर। जाने बाबू। हाँ। जा, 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 वो दे। चिन्हार नइ धरत हे, बड़ दिन तो होगे। बेटा राजा तैं। बाबूजी। राजा। बाबूजी। राजा। बाबूजी। ओहो रे। अइसे अचानक। ये टूरा ह तो रे मोला पटक पटक के मारी डारही। मार साले डोकरा। कनिहा कुबर धर ली। हे! कइसे रे? बाबूजी ला कइसे उठा के फेंक देथस यार? अरे जब उठाए नइ सकस त काबर उठाथस रे? ये अपुन का स्टाइल है। अरे रोज के मोला संझा बिना पटकथे रे। अरे तो उठाए नहीं सकत तो उठाना नहीं चाहिए। अब मैं उठाए नहीं सकत, डोकरा काबर उठना चाहिए ले बता। ओहो। ये उठावे तो उठी। अब मैं बने पावत हे का तो? कहाँ के बात हे? जा झरंग ले फेंक दे। एकर से दूरे रहे कर। एकरे सेती केहेंव तोला बचपन में ते बता रहेस ना मोला, त जइसे मैं शहर में पढ़त रहेंव ना, उसने घुंघरू ल घलक गांव के स्कूल में भेज के मानेस, नइ माने तेकर सजा भुगत। आजकल पढ़े कुछ नहीं बेटा, दिमाग होना चाहिए, समझ गए? हाँ, तोर का भारी हे। बेटा राजा। हाँ बाबू। शहर में तोर पढ़ई लिखई बने चलत हे? अच्छा, मोर पढ़ई लिखई के बारे बात करथस? हाँ। बाबूजी, मोर पढ़ई लिखई तो फर्स्ट क्लास चलत हे बाबूजी, फर्स्ट क्लास। ए, कोई झन टूरी उरी सेट करे हस नहीं रे? बाबू बर। मोरच पीछे पड़े। अरे पागल, हमन जे कॉलेज में पढ़थन ना, वो ओनली बॉयज हॉस्टल हे, बॉयज कॉलेज हे। टूरी मन नहीं पढ़े हुआ? वहाँ कोई चांस नहीं लड़की मन के, समझ? तुमन कैसे करथो बे, टूरा टूरा? पढ़थन बे, पढ़े ल गेन, जो कहीं दिमाग खराब कर दे। कैसे भाई, हमर गांव के स्कूल में टूरी मन जाथे, टूरी टूरा मन, नान नान मन। अरे, त गांव के स्कूल अलग हे अउ शहर के स्कूल अलग हे। बड़े बड़े स्कूल में बड़े बड़े टूरी मन पढ़त होही ना। कब पढ़त हे रे, रायपुर के टूरी मन रे? अरे, मैं कॉलेज में जाथंव, ओनली बॉयज, मतलब लड़का लड़का जाथन, हमर कोई लड़की नहीं रहा, समझ गे? ऐसे का? यहाँ तक हमर कॉलेज में कोनो लड़की मैडम घलक नहीं रहा हे। मैडम मन घला नहीं हे? नहीं हे, अब गा सर। सब लंगठा च लंगठा रहते। चल बे। ओहो, ए दे बेटा, अउ तोर चिन्हिस रे घुंघरू ह? एकर बाते मत कर। पटाक दे, काला ला धरे, भवा के फेंक दे रहे हो। बस रे। मंगलू बताइस त लेला मैं माफी करे हूँ मैं। ए, जानथस? हाँ? अच्छा, ते काकर दम में अतका गरजत हस कथो नहीं? मैं रूपचंद चौधरी के राइट हैंड हूँ। बस रे, ये क्षेत्र के पूरा। हाँ? ए क्षेत्र के डॉन हो, जेकर में खड़े होथों नहीं, ओकर ले लाइन चालू हो जाथे कथे। पता हे, अपन साइड में गाड़ी नहीं चला के मोर साइड में चलात रहा। ले। अब आके मोला ठोंक दिस, ओ कथे, अब मैं कथों, अबे ते कोई भी साइड में चल, छोटे गाड़ी वाला गलती नहीं रहे, बड़े वाला गलती रहे। ते तोर गलती ना, ते बड़े अस ना। समझ गए? अब का कथे जानथस? अब मैं केहों, देख भाई, मैं तोर से नरमता से बात करत हों कि कोन नम्रता, मोर सेटिंग अइसे कथे। ते का मोर सेटिंग का? ये टूरा गरी खेल जाती तू। हमर भूतही टूरी छेरी चेरा। अरे टूरा। रेमटी असन बे मत तै तोर भाभी बनाहूं। मैं तोर भैया हूं तो, अरे बड़े मान ही रहे हो हमला। अच्छा, बहू कबे ना? हाँ, बहू कहूँ। धुरिया रबे मोर ले ता। अरे वो ते ह नहीं होस रे, ओला बहू कहा था तो महू ला छोटे भैया नहीं बोला, धुरिया रहे कर। अपन भाई से कहीं धुरिया रही रे पागल। वो का बिगाड़े बिचारी तोर? अरे त ते छोटे हा तो बड़े मानथे, समझ, हमर रीति रिवाज हो छत्तीसगढ़ के। अच्छा, रीति रिवाज। रीति रिवाज ले जाना, चल हट एती यार, बाबूजी बात करन दे। अच्छा, एक बात बता, मोला काबर बलास गा? ए दे बात अइसे राजा बेटा। ए नहीं जाने, मैं समझा। ले, ले, तिही समझा। देख भाई, ते आ गेस रायपुर ले, हाँ। साल धान पान बढ़िया होय, जैसे फर्स्ट क्लास ना? है ना? त हार्वेस्टर नहीं लगा देथे? अउ लगाएन गा धान पान मिंजा के बेचा गे। बाप रे, इतना जल्दी? पैसा घला खाता मा हे। इतना जल्दी? ए घर के सियान हे, हाँ। हम दोनों भाई ल हमन ला समझना हे। अच्छा, बाबूजी के बारे में सोचना हे। हमन बाढ़ गेन, हमर मन के बहुत दिमाग हे। दिमाग आगे, बाबूजी कम होथे। ए साल सोचत हन, हाँ। दोनों भाई ह सोच समझ के बाबूजी के हाड़ा म हरदी लगा दे। ओहो रे। मतलब एकर बर बिहाव करना हे बाबू। माँ कसम, कनपट ला दुहूं ने। जतका बेर के मोला देखे ततका ले बरे। मोला एक बात बता, बाबूजी के उमर ला देखत हस? हाँ? ये उमर में ओला कोन लड़की दिही रे? डोकरा डोकरा के सेटिंग। या। वो डोकरा मन ला कोई शक नहीं करे, जवान जवान ला शक कर। ये बड़े बड़े भारी पर्दा ल छाय छाय। एक पौवा पिया दे, काकरो घर खुसर जाही डोकरा। अरे यार, ते कुछ भी बोलथस, बाबूजी के बारे में उल्टा पुल्टा बात करथस रे। अरे नहीं बने रे, मोर नहीं बने, तुहर मन एकर नहीं बने जी, अब मोर बिहाव करो जी तुमन हा। अच्छा, ले ठीक हे बाबूजी, एकर बर लड़की देखे जा, मैं जात हूँ बस। अरे एकर बर लड़की देखी डारबो ना, कैसे चलही हे, तो एकर दिमाग नहीं हे एकर कर। तेकर ले भैया के शादी कर। हाँ, वही तो मैं सोचत हूँ। तुमन पागल जैसे बात करथो यार। देख घुंघरू, मोर के एक मतलब कोई समझ। शादी माँ बाप का सोचत हे, पागल बोलथस साले, दू झापड़ दूं, दांत पर बत्तीसी फेंका जाही। तोला चार अक्षर अपने पढ़ के अपने आप को क्या समझते हो बे? तोला बोलो जी, ओला नहीं बोलो। बहुत मोर ले बड़े तो कैसे इसको बोल बुड्ढे को। मेरे को क्यों बोलती हो? अच्छा, मोर के एक मतलब देख भाई घुंघरू, मैं पढ़ लिख के ना अपन पैर में खड़ा होना चाहत हूँ, ओकर बाद शादी करहूँ मैं। का होना चाहत हस? अपन पैर में खड़ा होना चाहत हूँ। अभी काकर पैर में खड़े हस बे? साले बोदा। मोर के एक मतलब पढ़ लिख के कुछ बनना चाहत हूँ, अपन दम में कुछ कमाना चाहत हूँ, समझ अरे गे? आजकल पढ़ाई लिखाई ज्यादा बेकार हे, ज्यादा पढ़े लिखबे नहीं तो गए, आदमी मन बेरोजगार घूमत हे। कैसे, कहना का चाहत हस? लाखों करोड़ों आदमी एक साल में बेरोजगार होत, नौकरी करत हे। अरे आजकल पैसा हे त आगू करिश्मा। कतको पढ़त रहो, कतको डिग्री धरा, पैसा जब तक नहीं देबो ना, तब तक तो नौकरी नहीं लगे, अउ हमन पैसा दे नहीं सकन। कैसे बाबा? हाँ, हाँ। एक तो साले रोज हमन ह बिना नून अउ मिर्चा म खात हन, ते कते करा पढ़ाबो तोला। ए साल तोर भाई बर बिहाव करना चाहिए धर। मैं शादी नहीं करूँ, मतलब नहीं करूँ, बात खत्म। ते ओती साइड रह डोकरा। हाँ। काबर आपसी बात संगवारी ले समझा भाई। त ते ह शादी नहीं करस? नहीं, मोर कोई इच्छा नहीं शादी करे के। मतलब कहीं डॉक्टरी वॉक्टरी देखा थोड़ी? मतलब एक झापड़ दूं, कुछ भी बोलत रहथस। शादी कर ले वो। बाद में साले डौकी चबा गे तो का मतलब? अरे यार, मतलब मैं पढ़ना चाहत हूँ रे। ते एक काम कर भाई, मोर बात ला मानबे। अच्छा, का बोलना चाहत हस? तो छोटे भाई। हाँ। देख, ते शादी कर दे। कैसे बाबूजी? हाँ, हाँ। सुंदर, प्राइवेट बात। ते शादी कर दे। हाँ। भौजी ल घर में लान दे, मस्त, है ना? ओकर बाद ते ह रायपुर पढ़े ल चल दे। आगे कार्यक्रम ल मैं देख लूं। मतलब ते बोलना का चाहत हस यार? मैं कहा तो कैसे बाबा? काय कार्यक्रम करत रहते? हो तो देख, बिहारी मन बेचारा मन 4 साल 5 साल बर रायपुर में कमा ला आथे। कमा लाथे। बेचारा मन 5 साल बाद घर जाथे। जाथे। ओती कैसे लइका हो जात होही? नहीं, तो वो बिहारी मन ला जाके पूछबे ना रे। उसने हो जाही बने। बने जामे करत हे। अच्छा, एक बात बता, मतलब तुमन शादी करना शादी करना हे जी, तोर शादी करना हे, बता। अच्छा, एक काम कर, शादी करहूँ। हाँ। तो लड़की कहीं बाजार में मिल जाही रे की? हमर गांव में तो एक से एक सगा लड़की का। हाँ। रंगमाटिया में जाओ, तिलई दादर में जाओ, एक से एक लड़की। अच्छा, मिल जाही हमर साथ। रेमटी कबे तो रेमटी टाइप के, भूतही टाइप के, भूतही टाइप के। एक बार डोकरी कबे डोकरी टाइप के। तुंहर गांव में भी हो एकर लई। ए लल्ला थर के लई। रांध कूट के बस दे दे, बस। चुप रह! कुछ भी बोलत रहता है। अच्छा सुन, शादी करना चाहत हो ना? हाँ। तो ठीक है बाबा, तुमन जाओ लड़की खोज के रहो। ते नहीं जा? मैं नहीं जाऊँ यार, मैं थके ना भाई, आजकल लड़का सब देखथे जी। अरे, तै तो हस ना मोर भाई, तै बोलबे, मोला देख डारे, मतलब मोर भाई राजा ला देख डारे। ये लड़का हरे संस्कारी। हाँ, हाँ, हाँ। देख, दई ददा के पसंद, मतलब मोर पसंद। पसंद कहाथे। मतलब अच्छा, मैं पसंद कर दूं, तेला ते बिल्कुल पसंद कर डालबे। और लड़की कैसे होना चाहिए जानथस? कैसे होना चाहिए? ओला ना पैर से लेकर सर तक देखना है तोला। ऐसे साले पूरा सीटी स्कैन करूँ का रे से? हाँ, सीटी स्कैन। अच्छा, नीचे से लेकर ऊपर तक हाँ, देखूं। सबसे पहले ओकर पैर ला देखबे। पैर ला देखूं? हाँ। काबर? अरे खोरी ओरी रही त कैसे करबो? ऐसे ऐसे ने चकरा चकरा थोड़े नहीं। फरकट्टा फरकट्टा गोड़ के। हाँ, ठीक। ओकर बाद ना, हाँ। ओकर हाथ ला देखबे। ओकर हाथ ला धर दूं। हाथ ला देखबे रे, कहीं ऐसे रही तहान। अच्छा, अच्छा, हाथ ला। ओकर बाद? ओकर बाद ना, ओकर आँखी ला देखबे। आँखी ला? हाँ। हाँ, काबर? अरे, कहीं ढेरवी ओरी रही त। हाँ, गरहन पता सुन, अब वो मोर सन गोठियात हे, मोला देखत हे, कहात ओकर नजर तोर दहा हे। हाँ, गरहन धरे हे कि के, एती ऐसे देखत, एती देखत, ऐसे ऐसे कर साल बिजली खंभा म झपा जाए, पानी धर के आ रहे, ठीक कहा था। हाँ, ओकर बाद? ओकर बाद ना, ओला ना, चल, हमर बाबूजी ला बाबूजी बोल कबे। हम मंजन मंजन थोड़े घोटो। मंजन ला थोड़े तो कौन कौन। अरे मतलब आवाज ठीक होना, बाबूजी कही, अब नी गोठियाही त कोंदी ल कैसे अच्छा, कोंदी नहीं होना चाहिए। त? ऐसने लड़की चाहिए ना। और सुन, एकदम सिंपल सीधी सादी होना चाहिए। अच्छा। फैशन वाली नहीं चाहिए हमला। फैशन वाली नहीं चाहिए। काबर फैशन वाली लानबो त हमर घर के काम वाम कोई नहीं करे, समझ गे? हाँ, हाँ। एकदम सिंपल सीधी सादी। सीधी शादी। अच्छा, एक बात बता, और तोर पसंद कैसे रही रे? मोर पसंद तो कुछ हट के रही भाई, तोर से। बाप रे। मोर बर तो ऐसे लड़की देखहूं खोरी मुही। या, तो खोरी मुही ल कैसे करबे रे? खोरी लानबो तो कहींच काम नहीं करही रे। अरे खोरी मुही ल शादी करबे त काय फायदा जानथस? काय फायदा है? पी के आ, दू लात दे, हाँ। वो भागे ल नहीं सके। या। अब बने टूरी लान लेबे ने, दू लात देबे गे, तुरंत बैग पैक, तुरंत कतका बार भागे नहीं, पता नहीं चला। एकर ले ऐसने लड़की से शादी कर। एला देखथस? वो पी खा के आही, वो मारही ओला, तो वो बेचारी वो बस स्टैंड में जही नहीं, साइकिल धर के जाओ, खोपर असन झिकत लान ले जा। भारी फायदा वाला। अच्छा सुन, चल ठीक है, तुमन जाओ, मैं तो बहुत दिन बाद अपन गांव में आहों ना, जब तो अपन मित्र दोस्त संगवारी से मिल लेथंव, ओमन ला शादी के खबर भी बता दूं, ए साल मोर शादी होने वाला है, मोर बर लड़की पता साले करे। ढिंढोरा पीटत हे, लड़की नहीं मिले, कोई मत बताबे मोर शादी होत कहिके। त मिले नहीं जाऊं यार। हाँ, हाँ। ले चल ठीक है। ले चल। ले बाबूजी, पाँव परत हों गा, जाओ। ठीक, हाँ। खुश रह। खुश रह बेटा, खुश रह। ले, ले, ठीक है साढ़ू। या। तो जो साढ़ू कथस रे। अरे, दू झन टूरी रही नहीं, दोनों को पसंद रही, दू झन ला मांगना है। साले देरानी जेठानी हो सकथे त हमन साढ़ू साढ़ू। चुप रह! पागल। ले जा, चल, ठीक है। कभी दिमाग नहीं। चल पापा, जाबो। त लड़की देखे हस कहाँ चल? रंगमाटिया जाबो, चल। हावे मुझे। यहाँ चार जगह उठत बैठत हे, तो सब जगह में हाँ, हाँ। कहाँ कहाँ सगा हे तेला। हाँ, ले चल जाबो। चल जाबो? हाँ, चल। आज जाबो, खोजई चालू हो गई, नहीं छांट में हाँ, हाँ। मिलथे। चल, चल। चल जाबो पापा, चल। चल। लड़की माता बढ़ा। ई घर हरे रे। है? बड़े जान दाऊ घर हे, तैसे लाइट ला देख बाबा। लाइट तो वहाँ झमाझम हे गा। हाँ। बाबा रे, बड़े बड़े फॉल्स सीलिंग। हाँ। एसी लगे पापा, एसी। कहाँ रे? यहाँ देखा, तीन तीन ठन एसी लगे। एमन हीटर हे, गरम वाला हे। अच्छा। ओमन ठंडा वाला हे। ऊपर के जान नहीं लागत का? पापा, है? हमन आबो नहीं। हाँ। तो समधी गल। हाँ। ऊपर वाला में सुतबो गा, एसी वाला में। हाँ, ऊपर में, हाँ, हाँ। अच्छा, ठंडा ल बढ़ा दूं, मर जाबो। वाह। ई घर रे, दाऊ घर हे, एक नंबर। ये रे? हाँ, घर ला देख, कहाँ देख, कैमरा लगे इकर घर। बास रे, काय कैमरा रे? सावधान, कुट्टा ढिल्ला हे कहा। या। मत जाबे ते, कुकुर मन बैठा थे। ए काय कथे, काय कैमरा कथे? काय कैमरा हे? सुसु टीवी, सुसु। या। सुसु नहीं कहा रे, सीसी। तो वन लागही त अंदर में जाबे, कैमरा लगे ही तनी मत। मतलब सावधानी से रहे। सावधानी से ही तन मत चल देबे, सब फोटो खिंचा जाही। तो ये नहीं जाने गा, हमर घर बबा डोकरा ललरता तरता हे, जे कन्ही ते कर चल दी। ले तो सगा ल चिल्ला। हाँ। ले चिल्ला बबा, ते ज्यादा जान हे। ए सगा, सगा मन घर में हाबो जी। सगा मन मर गे हो जी। या। फेर कोन कोन आ गे हे तइसे लागथे। मर गे हो। आज कर आरामे करन नहीं दे हे सरपंच ला। दाऊ आदमी, दाऊ। दस्तखत करा लाए होही कोई कोई। ए सगा, घर में ले बर निकलो ना जी। ए मन परेशान कर देथे गा, आराम करन नहीं दे, दस्तखत करा लाए होही। या, या। कोन? या जोहार ले सगा, जोहार ले। जोहार ले, जोहार ले। जोहार ले। ये पागल टाइप के। अरे, तो गोड़ ला अइसे नहीं छूते रे, कैसे? साले मोर हाथ दुई तनी जाथे। ले। पाँव परत गा ससुर मन ला। या। कब ले? कैसे पहली लाज लागथे पापा में लड़का। ओहो। ये हमर घर के हे रे गा, कमाने धमाने वाला हे। वो का हे? मोला ससुर कहे जी? मैं जानो तानो एला कते काल ससुर आ गयो मैं। दिमाग के कमी, दिमाग के। मतलब? हाँ, हाँ, पागल हो गम है। हाँ? आधा हो, पूरा नहीं हो अभी। अरे, त ते कहाँ पागल धर के आ गे जी मोर? अरे, मोर सहयोग दे बर आहे, तो सियाना आदमी। मतलब इलाज कराए बर पैसा वैसा मांगे ला आए? या, वैसन बात नहीं है सगा। हाँ, हाँ। बात ऐसे है, कैसे? हमर तुहार घर लड़की सुने हन। अच्छा, अच्छा। शादी करे के योग्य हे तुँहर घर लड़की। लड़की। हाँ। ओला ना हमन सेटिंग करे बर आए। सही में पागल हरे का, कैसे, कैसे अरे सेटिंग नहीं कहा रे। आपके मन तो सेटिंग कथे का, संबंध बनाए बर आए हे। रिश्ता ऐसे कर। रिश्ता, रिश्ता, संबंध। ए, बात ऐसे सगा। कैसे? तुँहर घर लड़की सुने ना, हाँ। त रिश्ता मांगे बर आहन गा मन ह। हाँ, बढ़िया कहा सगा। देख, सगा घर सगा आथे। सगा आथे। ठीक है? हाँ। जाथे आथे, है नी? लेकिन एक के झन लड़की हे तोर? के झन? हाँ? दू झन। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। टूरा नहीं हे? हाँ, हाँ, हाँ। एको झन टूरा नहीं होय रहता। यो! मोला कस ये हे, कैसे होई रे? एको झन तो सारा सखा रहना चाहिए, भट्ठी भेजे बर। ओ, ऐसे कहा, भारी दिमाग हे, ते लेड़गा कथा जियला। नगा। मोला मार बे टूरा, मोला मार दे देखा। मैं बने। अरे, सुरुज ले बिगड़ जाही, उसने झन करना रे। नहीं कहा। नहीं कहा। देखो, सगा मन, हाँ। एती आओ। कैसे? सगा घर सगा जाथे, लेकिन एक बात हे सगा। कैसे? मैं सियान हेबो थेबो, हाँ। लेकिन हमर घर के बात ल ना, हमर घर दई ह जानथे। या। आपो मन तो सियान हो का जी? तो देख गा, कोई धरंत रथे, आधार रथे। अब हमर आधार खूंटा कोन हरे? हमर घर दई हरे। वो सब बात ला दई ह। अच्छा, दई ह जानही। हाँ, हाँ। सब ला दई ह जानही। हाँ, हाँ। अउ लड़की पसंद करही ते कोन पसंद करही? दई ह हमर घर जानथे। अच्छा, घर दुआर ला कोन देखथे? दई ह। अच्छा, मतलब इकर घर, एकर, हाँ। दई ह सियाने नहीं। हाँ, हर चीज ला वही जानथे। त मैं सोचथों बबा, हाँ, हाँ। कैसे? मान लो जाए एकर टूरी ह हमर भैया बर शादी हो जही। जही। हाँ, हाँ। तहन शादी होए के बाद हाँ। हमर भौजी कही, "मैं नहीं जानो, हमर दई ह जानथे" कहि दिही तहन तो हाँ, हाँ, कैसे, कैसे? हमर हो गे कवाड़ा तहन। पागल टाइप के हे का जी हे? मैं बने कथों, साफ साफ बोलथों। एकर रहम हाटी में तहूँ मन जान डारू हमर दई। हाँ, ले, ले, बला भैया। अच्छा, सियानिन होही गा। सियानिन हे, सियानिन हे। कुर्सी उर्सी नहीं हे। बैठ उठ तो घलो नहीं कहा जी। दई? दे, बेंच लगे। ले, ई कर बैठ जाथन दई वो। ए बाबा, ओकर दई ल तोर बर सेटिंग करबो। या। बने होही ते। ओहो। दई? ओए! आना जाना बने रही। अरे नहीं बने ना रे। खुश रह बेटा, खुश रह। कैसे? काय? वो फार्म भरे रहे हो ना? अच्छा, लइका मन के? देखिस होही। हाँ, हाँ, हाँ। त सगा हे हमर घर। आज का? हाँ, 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 कहाँ हे वो? मैं ऐसे कहे हूँ, देख, सब, हाँ। बात ल तिहीच जानथस। हाँ, हाँ। खेत रे, खार रे, सब ये दे बेटा, बनिहार हे, भुतिहार, कोन ला पैसा देना हे? हाँ। ये ते ह सरपंच आदमी हे। हाँ, हाँ। जेती नहीं तेती निकल जाता। पंचायत में बिजी रहता। हाँ, बिजी रहता। हाँ, हाँ। कई झन आत रहथे। हाँ। ओला पैसा देना हे कि नहीं देना हे, मोर हाथ बात हे। तोर हाथ बात हे। हे नहीं? सबे ला त मैं ही जानथों बेटा। त सगा मन आहे, माटी में हे, तोला जानही के हम। हाँ, हाँ, बने के, बने के। ले जाओ। अरे, ये। ए, बाबू, ए, कुर्सी कहाँ हे गा? एक ना। हाँ, ले बला जाओ, मैं बला। हाँ, हाँ। ए, बाबू हो। या, इही सियानिन हरे। एक नंबर हे पापा तोर लइका। वाह। ए रे। एकदम भाई बहिनी असन दिखू। या। अरे पहले पाँव पर लगिल पर। पाँव पर लागथे ना पापा। या। ये दे। हाँ, खुश रह। पाँव पर सियानिन दई, पाँव पर। खुश रह, खुश रह। पाँव पर दई। ये लड़का सा ने कागा? त ते ओकर लुगरा ल का टांगथस रे? ये दे, अंगरी में फंस गे। या। अंगरी फंस गे। लड़का कहीं के। पहली ले बेइज्जती हो जाही रे। निकाह पापा, तीन छह गोटी आबे अब। एला नहीं जाना? हाँ, हाँ, हाँ। ए नानचिक रहिस हे। हाँ, हाँ, या। घुंघरू, घुंघरू हमर घर। काय हो? आनी बानी ना हो। ये गांव में हे, देख तो, ये पहली बार सुने हो बेटा। कैसे? ये नंगरू। ए नंगरू। चुप! बस सोना केचकेचा मुंह के आनी बानी कहत रही। का हो गे गा? उसने नाम नहीं है वो। वैसा नहीं दाई। हाँ। घुंघरू, घुंघरू। ए नंगरू। ए साले डोकरी पूजो रे, साले डोकरी ला। घुंघरू हो। घुंघरू। हाँ, ये दे। अच्छा, घुंघरू। जाने, बस सोना। हाँ, हाँ। ए, तुमन ह कतका बेर के निकले हो गा? हमन तो बर्दी ढिलइस अउ निकले हन। अने बिहाने के? हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ, बने करे, बने करे। ए, बाबू हो, ले आओ, आओ, बैठो। ए दे, ए सियानिन जानिस आदर। आदर लही जानिस गा। बैठ बाबा। सियान होते त जानते गा, हाँ, सियान मन जानते। ले आओ, बैठो, बैठो, बैठो। अबे दे आन थक थुक आ। या। कैसे हो गे रे कुर्सी? ते का बाबा? हमर घर खुर्सी नहीं हे, नहीं, अउ जनवा त खुर्सी में बैठे। बेटा। ए, दई। ओए। इकर घर खुर्सी च नहीं होय, ते चला। वो बैठे चला नहीं जाने का। हाँ। वो जन का बैठे कि नहीं बैठे? एकदम गरीब होय, ते चला। ए, बाबू हो। ओए। ले बने बैठो, बने बैठो। हाँ, त पहली पोंछ लो बने। हाँ, हाँ। बैठो। हाँ, हाँ। ए, बाबू। हाँ, हाँ, हाँ। नहीं छोही तइसे लागथे। भाई, घरे में नहीं बैठो, खुर्सी खसली देते। सियानिन। ओए। ऐसे करो, आप मन बड़े हो, घर के सियान हो, हमन नहीं बैठन दई, हमर गा खुर्सी च नहीं हे। हाँ, हाँ। अब नहीं हे, तेला नहीं हे कहा तो, हाँ। हाँ। त तुहर मन बबा के जाके टेकाओ। हाँ, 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 हाँ। हमन भी हम बैठ जाबो, हमन। हाँ, हाँ। हाँ, हाँ। बैठ जाई, बैठ। सियान हो के बैठ। ये दे दाई। हाँ, हाँ। अब एक घर में मैं सियान असन हवं। बैठ, बैठ, बैठ। अब ये लइका मन ला खुर्सी में बैठारहूं त नहीं फबे, नहीं। कहीं भी बैठ जाथों। हाँ, हाँ। ले। ओ, ओ, कैसे की? अरे, ये टूरा! अरे, मार तो जाही रे। ये भाई। बने लागिस? यो। या। लागिस? बने लागिस। खसल गे नहीं, नहीं, डोकरी हे। खसल गेस का वो? खसल गे तइसे लागथे का। ओ, तो उठा तो हमर दई ले बैठ होती। अरे, बाँच गया अभी। हाँ, ले पूछो कैसे, कैसे? बैठ, ले। बैठ, बैठ। ये दे, बैठ, भी हम बैठ जाबो हम। हाँ, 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 हाँ। ये दे दाई, हमर घर दू तीन झन लइका हे, फेर नहीं जाने। ये दे, हम भी जइसे सगा मन हा, गोड़ हाथ ला मोर चपकथे दाई, बने लागत हे। हाँ, हाँ। ये दे। बेटा हो, हाँ। कैसे आए हो? हमन ह रेंगत आए हन। जा। रेंगत दुनिया आथे का? कहीं काम लेके आए हो का? हाँ, हाँ, हाँ। ए दे बात ऐसे दई, दे। बात ला कहत। हाँ, हाँ। सगा घर सगा आथे। हाँ, हाँ, हाँ। तुहर घर हमर लड़की सुने। हाँ, हाँ, हवे, हवे, दू झन हे। हाँ, हाँ। हाँ। त उही ला ओकर हाथ ला मांगे ला आए हन। हाँ? ओकर हाथ ला मांगे ला आए हन। अच्छा, सगा। हाँ, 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 सगा। तब के परिवार हो तुमन? बता रे, तही बता। हाँ, हाँ। वैसे तो हमन ह हाँ, हाँ, तीन हाँ। परिवार होथन। अच्छा, मतलब तीनों झन रंडवा रंडवा हन। हाँ? एको झन के कहीं च नहीं। का रंडवा रंडवा कथे दाई? काला कथे रंडवा वो? हमन तीनों झन खाली हाथ हन। या। न पापा? अरे बिहाव नहीं होय, नहीं कहस रे। तो लत कहत पापा, ते नहीं जानो। अच्छा, तुहर बिहाव नहीं होय हे? नहीं। हाँ, हाँ, हाँ। बबा खो गे रही ते ढलंग गे। आय? कामे? एकरो बर तोरो विचार होई ते बात ला हम मन रख। या। न बबा, मैं छोकरी ल सेट करहूँ ते डोकरी ल सेट करहूँ। ए बेटा हो, ओए। आय? दुनिया भर ला छोड़ो गा। हाँ, हाँ, हाँ। का का तुहर कहावे, त आजकल तो ऐसे हो गे, खेत हाँ, खार पूछ ना दई, बताबो सब। हाँ हो, हाँ हो। खेत खार मन कतेक अकन हे? बने बता। वैसे तो हमर 10 एकड़ हे खेत हा। हाँ, हाँ। सब ल रेगहा कमाथन। या। अउ दूसरा खाता म बेचथन। धान ला। कई झन तो परिहार साल के पैसा तक ला नहीं दे। अने तुहर पट्टा च नहीं बने हे। त खेते नहीं ककर पट्टा या। नहीं। अउ 10 एकड़ बोथन कथो गा। तब दूसरा के बोथन वो। अच्छा, अच्छा। त गरु गाय मन? हाँ, हमर गांव में खेड़का डांड़ में अब्बड़ अकन हे ना पापा। हाँ, हवे ना। हमर घर तो गोबर देवइया नहीं हे। हमर घर कथा होइस ते तो हमरे गोबर लगौरी या। न पापा छेरी के ला, न गा मैं वो, एहे के ला मंगाइस गाय के ला, त गाय त नहीं हे, त मैं छेरी ल दू ठन ले। न पापा? वहू नहीं हे। नहीं। त घर कुरिया, घर मन तुहर? ओ, हमन नहीं हे घर ह। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाबे तेला, हाबे हाबे कहा। तेला, हाबे। वो पुराना पंचायत में भूतनाथ असन हाबे ते मेर अच्छा ना मन। कते कर रथे? फुटहा पंचायत में ना पापा? हाँ, हाँ। अच्छा, वहू घर नहीं बने हे? नहीं हे। ले, कोई बात नहीं हे। ले, अतका दूर ले आए हो बेटा हो, बीड़ी हाँ। पीथो? हाँ, हाँ, पीथन, पीथन। हाँ, हाँ, हाँ। ले, पी लो। अब आ हन त बीड़ी हाँ, पी लेबो। हाँ, हाँ। ए, डोकरी के व्यवहार कुछ अलग लगत अलग हे। अच्छा व्यवहार हे। हमर घर अइसने च बेटा हो। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ते जानथस। हाँ, हो, हाँ, हो। तुंहर घर तो बेटा ह नहीं ले, जाने। सुलगा बेटा। त बबा ल दे ना। हाँ, ले मैं सुलगात हूँ। झलक किथस ओ? नी सुलगे हे बेटा। ए, केचकेचा मुंह के। मोला कहितिस त मैं तुरंत सुलगा देतेंव। धर। कहाँ गा? ओ। तोर काड़ी ह सिला गे डोकरी, बने आँच में नी राखते। ए। बाबू हो, ओए। बिहाने के निकले हन का? हाँ, बिहना के निकले हन। पी ले, पी ले। हाँ, हाँ। ता बने सन के रह, गाड़ी वाड़ी में नी आथे हो गा? ए ले। एक झन ला मांगेन त नी दिस, हाँ, हाँ। मोटरसाइकिल मांगत रहे। हाँ, अब मांगहूँ नी दिस त काय करूँ ले? एक झन सन में लिफ्ट म आत रहेन, हाँ। वहू पंचर होगे गाड़ी। साले बीड़ी ल हमन ला दिही कि अपने छपही रे। भुला गे रहेंव बेटा हो, ले पिया। ए बाबू। हाँ। कहाँ हे चाहा पानी गा? चाहा पानी? हाँ, हाँ। नाश्ता कहा था? हाँ, हो, नाश्ता। ले मंगात हँव, मंगात हँव। मंगा, मंगा। ए, कहाँ हे मोंगरा? हाँ, अब्बड़ भूख घलो लागत हे। अरे लाव ना वो नाश्ता पानी, लाव नाश्ता पानी, सगा मन आए। ए डोकरी के आदत हे ना, हाँ। एक नंबर मोला मस्त लगथे। न गा बबा। या। अइसने नी कहा बेटा हो। अइसे दिल लगा ये मोर आदत हे सियानी। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। मउहा असन गोठियाथे। कहाँ हे तुम्हार परिवार? सगा मन आगे? हाँ, सगा मन आगे, पाँव पर लो ना। ते मोला बतातेस नहीं पहिली रे। ओहो, मोला धरे लाही ते चला। धर तो बेटा एला। हाँ। अब्बड़ बेर के भूख कते हरे गा सगा मन ह? हे। हाँ। अरे, खुश रह, खुश रह। पाँव पर तो। हाँ, मैं गिर गई। तोर आँखी कान नी दिखत होही? कइसे कान दाई, ढलान में बइठे रहिस त पैर फिसल गे। बाबा। ढलान में बइठे रहिस। ओए। भूकंप आ गे तइसे लागथे। ए, तो मोरे ऊपर अजरंग ले झपाथे रे। बाबा, तोर समधिन एक नंबर, माँ कसम, अटम बम। कोन? तोर समधिन हे तइसे लागथे गा एला इही। वाह, अब पूछेच नहीं हन, कइसे जानबो रे समधिन हे धुन कोन हे तेला? तोर हाथ गोड़ थोड़ा जुड़ा हे। बाबा, एकर दाई अतका सुंदर हे, सुंदर हे। ई मन कतका सुंदर होही। हाँ, हाँ। देखथन, देखथन। ए, बाबू हो। ओए। ई हरे मोर बहू। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ। मस्त हे। कइसे कथे गा? हाँ, हाँ, हाँ। ते ह चक चक ही। हाँ, मोर तारीफ करे थे दई, मोला इसने में से बने लागथे। ए, कहाँ बुड़गा मुँह? या काला जवान कच कच। हमर बाबा तन नजर ला थोड़ा सा। कइसे? आई ले पाँव परत हों गा। हाँ, खुश रह, खुश। साहेब। मुड़ उन ला ढाक दे, तौ घरा करके जात। दिमाग खराब हे। ये डोकरा ह सक्की हे का वो एकदम? अरे, पंचायत में जाथस त सरपंचिन कहलाथस, उहाँ उघारथस, त उघारथस, इहिचो सगा मन आहे त उघारत रहिबे ते। दिमाग खराब रहिथे एकर। साला मुड़ी काला ढाक दो, धार मोर मुँह ल कइसे देखही हे? ओहो, तोला देखाना ते रहिथे। देखाबो नहीं तो, जिसका दिखता है उसका बिकता है। हाँ। ते अइसे साइड हो। दई। ओए। तो लौठी कहाँ हे वो, दे तेला। ले तो दे तो। अभी सगा मन आहे बेटा, निकल। हाँ, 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 ले। घर के इज्जत। ये चुपे चाप नहीं रहा है वो। हाँ, हाँ। हाँ। ए, नोनी मन कहाँ हे वो? नोनी मन तो पाछू तो हे। हाँ, भेज, भेज। नाश्ता, नाश्ता तो कराओ ए मन ला। नाश्ता पानी करा दे, सगा तेकर बाद पाँव पर अब। नाश्ता, वो नाश्ता। ये दे, दे। हाँ, हाँ। हाँ, बने करे बेटा हो। हाँ, हाँ। अब्बड़ जान में लागे। हमार घर कोन हो तहाँ सगा आय बेटा हो, नाश्ता। हाँ, हाँ, हाँ। बने जानथो दई, बने जानथो। वइसने नहीं खाय गा, अइसे खाथे। अच्छा, गोप गोप के। ले खा, खा। हाँ। काड़ी में पोंछ के वाला गोपे वाला है काड़ी। अच्छा, उसने? खाओ, खाओ। अच्छा। गोप के खाओ। मैं तो चाउमीन बने खाथों ना, पापा। बने लागत हे। या। ले खा, खा। अपने अच्छा खाथे, हम मतलब बने लागत हे। हाँ? खाओ, खाओ। ये साले डोकरी एक ठन लीला नहीं दे रे। ओहो। बने लागिस? कति, कति, कइसे फेंकथे? जादा होगे का दाई ये मन? अइसे ते देत रहे हो। चाहा ल पी ले। ये दे बेटा, हाँ, हाँ। कभू खाए नहीं हे। हाँ, हाँ, काला जानी। काला जानी। हाँ, हाँ। तेकरे सेती, देख तो वो, देख तो काला। हाँ, निकाल दे। हाँ, हाँ। ए, चाहा ल पी ले। हाँ, पियो, पियो बेटा, पियो, पियो। चाहा ल दे। कइसे करथे जी? हमर घर इन्ने जगह चाहा पानी। पी बेटा। ता दई साकर काम हे कि, ए दई। तो मोर ऊपर घुसियाबे रे। एमन फेंकी फेंका हो। खा जा, मर जा। कभू पिए नहीं हे। मोला लागथे, एकर घर नाश्ता पानी नइ करत होही। हो हे, हो हे। ता दई उसने। या। अपने अच्छा चाहा ल पीथे, अपने अच्छा नाश्ता ल कर दी। हमला बने लागिस। हाँ, हाँ, बने लागी बेटा, हो। पेट ह भर गिस होही। भर गे, हाँ, हाँ। धर तोर माचिस लाओ। ले। हाँ, हाँ, हाँ। ले त, अब ले भाई के नोनी मन ला देख लेथन। हाँ, लड़की ले आ गे हो, देख लो। हाँ, हाँ। हाँ, हाँ। जाओ, नोनी मन। जा बेटी, बने देखबे गोड़ हाथ ला। ठीक हे माँ। तोला चेता हे ते बने देखबे रे। पाँव परत हँव। खुश रह, खुश रह। या। कइसे करथस ते हरी? ते कइसे करथस? महूँ पाँव परहूँ का गा? अरे। चेहरा क्या देखते हो, दिल में खुसर कर देखो ना, दिल में खुसर कर देखो ना। मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा। मेरी मोहब्बत में है कितना असर, देखो ना, दिल में खुसर कर देखो ना। ये ताई। ये देख ले, तोर दाई के चाल ला देख ले। जवान टूरा देखेस त चढ़े ऊपर चढ़े, चढ़े ऊपर चढ़े का भाई। चढ़े असन करत हे। अरे। तोर आँखी कान नइ दिखत। मारत रहिस सोल। हाँ, त उसने सूते सूते बहारही। सूते सूते बहारही। डोकरी के चाल चलन ठीक नइ हे दाई, मोर पसंद नइ हे। बेटा हो, ये हा बड़े लड़की हरे, बड़े हरे। बड़े लड़की पसंद। बने हे। नहीं, नहीं, ओकर हो गे हे। ओकर हो गे। अने फल शादी नइ होय, हो गे। या। भगवान। वइसा नइ होय गा। अने फलदान हो गे हे के? हाँ, एमे साले कइसे लइका हो दे, बिना शादी होय कहा? एक झन अउ हावे। अच्छा। अच्छा, वो। हाँ। हाँ, ले देखबो, वहू ले देख। हाँ, हाँ। भेजो, भेज। जा नोनी, पाँव पर देबे। ए दे हरे 16 आना। पाँव परत। हाँ, खुश रह बेटी, खुश रह। ये 16 आना लइका हे। बइठ ना जी। दिखे मा चुक चुक, पादे मा फुस फुस, बदबू बवाल हे। मोर फलानिन हा भारी पदरी हे। काय, काय कथा? ई लड़की हे। हाँ, ई हरे, ई हरे। हेलो जी। Hello. How are you? I'm fine. तोर का नाम हे? मोर नाम हरे खुशी। खुशी? हाँ। हाँ हो, खुशी हरे। मैं लड़की के साथ थोड़ा आपसी में बात करना चाहता हूँ। हाँ, नाम गाँव बता दे नोनी, बता दे। ते जान के अच्छा मुँह। खुशी नाम हे? हाँ। कितना पढ़थस? मैं एमए करत हूँ। साइज वाइज तो ठीक हे। ना पापा। तो राजा भैया कहे तइसे देख ले। ते चुप ना डोकरा, मैं सब ला जानथों। अउ कॉलेज करत हे? हाँ। एको झन सेटिंग वेटिंग? चुप रे, मोर कोई सेटिंग वेटिंग नहीं हे। नहीं? नहीं। शादी हो गई? अरे, शादी होय रहतिस त तुमन देखे बर आतेव। कई झन तो कॉलेज करथे, तेकर मन के शादी हो जाय रहिथे। त हमर नहीं होय। नहीं होय? नहीं। के झन लोग लइका हे? या। शादी नहीं होय त कहाँ ले लोग लइका रही? शादी नहीं होय हे गा, अभी सगा ही तभे देबो। हाँ, हाँ, पापा। ओए। मैं फैसला ले डारे हूँ अब। ऐसे का? मैं फाइनल बात ला बतात हूँ। लड़की एक नंबर। सियानिन। बात कर, बात कर। ओए। अउ काला गोठियाबो, तुंहर घर तो लड़का ह त नी जाने। हाँ। सब चीज ला आपे मन जानथो। हाँ, हाँ। तब मैं कहत रहेंव सियानिन, हाँ। लड़की हमन ला पसंद हे, अउ तुंहर का विचार हे तेला बता। रे! खवा दी। आदत पड़ गे। त आदत बेचारी बीपी वाली, एक तो फट ले मार जाही, त हम कैसे करबो? त आदत पड़ गे, छाती ल मार दे रे। ले, ले, ते सांस फिरत हे। मैं नहीं जानों, पापा ह जानथे। ले माफी देबे सियानिन, गलती हो गे। ओकर आदत हे रोज के। हाँ, हाँ। अब तो नहीं छोड़े दाई हवे मन ला तो। ए बेटा हो, हाँ? ओला चेता दे। हाँ? अइसने आदत ला सुधार के रखही। हाँ। ले मैं चेताहूँ। हाँ, हाँ। ले, ले अब वो बात ला छोड़। बालक बरवा कुछु नहीं जानन, केवल शरण। शांत हो गे दाई, तइसे लागथे अब नहीं मार। ले वो लइका हे, माफ कर दे। हाँ, हाँ। हो जाथे। लेकिन पसंद हे हमला। लइका, लइका। दू घाव हो गे अइसे, एक घाव पटक दे रहिसे। गलती हो गे दाई। होथे, होथे बेटा, हो। ओला माफ कर। अरे! तीसरइया घाव। अरे! अब तो नहीं छोड़े। तुमन कैसे वैसे दाई? रोगहा हो। मोला शुरू बेकार आदमी लगत रहिस दाई, ये मन ह। मोला बेकार। अंते तंते पूछत रहिस। सियान नहीं से घलो नहीं गुनाथे, जहाँ ताती हम मार देथे फट फट दाई। या। मर जाही त हम कोन हन? महूँ ल कहा। अब मोला मारत हे ते, तोर आँखी नहीं दिखत हे जान वो। पापा, मैं उसने मारहूँ का है? अच्छा, हाँ, मैं बने लगा। दाई, क्या उसने मारहूँ है? उसने मारहूँ। नहीं, नहीं, नहीं। उसने मारहूँ है? चल, नंबर दे तो लाई। या, या। ये कते नंबर ला देत हे? ये भगवान, घर के नंबर ला पूछत रहिस, सर्वे करे बर आ रहिस, तोला बता। ओह, नंबर बता के। ले रे, माफी मांग ले। नहीं, चल ना तो। ये वाला देख लाग नहीं है बेटा। महूँ लाइक ना दई, त कहत रहा सेटिंग करे ला। अरे, अंते तंते गोठिया। हाँ, हाँ, हाँ। अब वही तो अच्छा अच्छा रबे। हाँ, हाँ, हाँ। इसने सकल नहीं अभी कइसनो करके भूलिया रे, अभी ओकर बाद में नहीं आबे, मारबे मार। हाँ, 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 हाँ। आ तो ले ले। हाँ। ए दे सियानिन दाई। काय? तोर हाथ पाँव जोड़त। ओ लइका, लड़का कोन दा आदमी हे? हाँ, हाँ। माफी दे देबे ओला। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। काबर मोर सन आए हे। हो जाथे। हमरो बेइज्जती के सवाल हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। का रे माफी भाग ले, भाग ले। ए, कुछ रोगहा, रोगहा नहीं तो एकरे चाल हरे। डोकरी! काय? जतका बेर ले आ, ततका बेर ले पटर पटर मार। इतिहास का? हाँ? ए! कैसे? अब मोला मारे तारे। हाँ, हमरे डोकरी काम नहीं होए। धर तो का मोला का। कहूँ धर रे, धर बने। हाँ, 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 फिर। ओहो। अरे भाग रे। अभी बने लागिस।